हे धर्म तू अंधा हेलु रे हे धर्म बटवाना हेलु रे बटवाना हेलु रे अधर्म पाखरे आजी अधर्म पाखरे आजी हारी गलु रे धर्म हारी गलु रे हे धर्म अंधा हेलु रे हे धर्म पटवाना हेलु रे पटवाना हेलु रे दोषी को ये दंड मिलनी दोषी को ये दंड मिलनी पापी को मिलनी शास्ति पापी को मिलनी शास्ति पापीर पाप बड़ी चली अधर्मी करुछि मस्ती अधर्मी करुछि मस्ती धर्म कले दंड मिलुछि पापीर राज चलीछि टंकार बळे आईन चाले गरीब न्याय खोजुछि टंकार बळे आईन चाले गरीब न्याय खोजुछि सब देखि सब जानी सब देखि सब जानी रही गलु रे धर्म रही गलु रे हे धर्म तू अंधा हेलु रे हे धर्म बटवाना हेलु रे बटवाना हेलु रे अरे बड़ा याव बंचीबनी ता मुंड फाटीगला ता नाक रक्त बाहरिला याव बंचीबनी बड़ा मरीजीव ए मामू तुमको दया लागुची ए तुमको दया लागुची से हराम के मरी जाओ
মরিযাও মারিତ ଯିବା ଆଉ ପହଞ୍ଚିବନି ଏ ବିଷ ତା ନାକରୁ ରକ୍ତ ବାହାରିଲା ମରିଯାଉ କଣ ଏ ଶଳାଟା ମରିଗଲାଣି ତାହେଲେ ସେ ଶଳାଟା ମରିଯିବା ଦରକାର ହଁ ନାଇଁ ବିଶ୍ୱଜିତ ବାବୁ ତମେ ଏଇଠି ରହିବାଟା ଠିକ ହବନି ତମେ ପଳେଇ ଯାଆନ୍ତୁ ଯାହା ସବୁ ହବ ମୁଁ ସମ୍ଭାଳି ନେବି ହଁ ବଡ଼ ତୁମେ ଏଇଠୁ ପଳେଇ ଯାଅ ଠିକ ଅଛି ସର୍ଟ ଆରେ ପଳେଇ ଯାଅ ତୁମେ ଏଇଠୁ ପଳେଇ ଯାଅ ଆରେ ପଳେଇ ଯାଅ আরে তুমি দুইটা চাইছো কଣ ইয়াকি ধর ମୋ ଗାଡି ନେଇ ଲଦ ରାତାରାତି ବହୁତ ଜଙ୍ଗଲ ନେଇ ପିଇ ଦେବା ଆଉ ତାର ପତା ହିଁ ପାଇବେନି ଏଇ ମୋ ଗାଡ଼ିରେ ଲୋକ ମାଝି ବାବୁ ଏ ଦଣ୍ଡ ପାଣି ବାବୁ ଠିକ କହୁଛେ ୟାରି ଗାଡିରେ ନ ତ ବହୁତ ଦୂର ଜଙ୍ଗଲକୁ ଫିଙ୍ଗି ଦବ ଯେମିତି ଆଉ କେହି ପତା ବି ପାଇବେନି ନେଇଯାନ୍ତୁ ଶୀଘ୍ର ନେଇଯାନ୍ତୁ ଦେଖିଦେଲେ ଅସୁବିଧା ହେଇଯିବ ନେଇଯାନ୍ତୁ हेलो सर नमस्कार सर मु इन्स्पेक्टर देवेंद्र कहूली सर से सुखुआपड़ार झील को मर्डर कर आसामीटा थाना आजाद भांगी फेरार हो जाइए सर निश्चय धरवा चेष्टा करी सर यस सर